बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों एक दफ़े हिकिड़े शख़्स ॿुधायो त हू जॾहिं मार्केट वियो त उनखे हिकिड़ी रेड़ी नज़र आई। रेड़ीअ ते ताज़ो फ्रूट हुयो ऐं वॾे तादाद में फ्रूट हुयो। जॾहिं उन फ्रूट वठणु चाहियो पए त ॾिठईं हेॾां होॾां त रेड़ीअ जे मथां को मालिक बीठो ई कोन हुयो। जॾहिं गौर कई त हिकिड़ी तख़्ती लॻल हुई, हिकिड़ी स्लेट ते कुझु अखर लिखियल हुया ऐं उन ते लिखियल हुयो स्लेट ते त मुंहिंजी अमड़ जीजल बीमार आहे, मां उनखे पंहिंजे घर अकेलो नथो छॾे सघां, इन जे करे मां अमड़ जी ख़िदमत जे लाइ पंहिंजे घर में मौजूदु आहियां। जेकॾहिं तव्हांखे को हितां बि फ्रूट खपे थो को बि त तव्हां पंहिंजी पसंदि जो फ्रूट पाण तोरे खणो ऐं पैसा फलाणी जॻह ते इन कपिड़े जे हेठां रखी छॾियो। जेकॾहिं अव्हां वटि पैसा न हुजनि ऐं न ॾियणु चाहियो त का ॻाल्हि कोन्हे का, मुंहिंजे तरफ़ां तव्हां तोहफ़ो सम्झी फ्रूट खणी वञो। उन शख़्स चयो त मूंखे इहो पढ़ी ॾाढी जेका आहे त हैरत थी। ख़ैर मां जेको आहे त उतां फ्रूट तोरियो ऐं फ्रूट तोरे पैसा रखिया। मां थोरो साइड थी बीठुसि त ॾिसां त माण्हुनि जो आख़िर लकाउ छा आहे। सो उन चयो त मूं ॾिठो त हिकिड़ो डॉक्टर आयो, उन इहा जॾहिं तख़्ती पढ़ी, जॾहिं उन स्लेट ते लिखियल अखर पढ़िया त उन फ्रूट त खयो, पंहिंजो कार्ड उते रखी छॾियो त मां डॉक्टर आहियां ऐं हीउ मुंहिंजो कार्ड आहे, तव्हांजी अमड़ खे जेका बि तकलीफ़ आहे त तव्हां मूं वटि वठी अचो त मां मुफ़्त में तव्हांजी अमड़ जो इलाजु कंदुमि। का मासूम छोकिरी आई नंढड़ी, उन हिकिड़ी ईद जी ड्रेस जेका आहे उहा उते रखी छॾी ऐं लिखियईं अमड़ जे लाइ तोहफ़ो। को माण्हू कहिड़ी शइ रखियूं पियो वञे अमड़ जे लाइ, को माण्हू कहिड़ी शइ अमड़ जे लाइ रखियूं पियो वञे। मां थोरी देरि बीठुसि त उहो रेड़ीअ वारो मालिक बि ख़ुदि अची पहुतो। मूं हुन खां पुछियो त हीअ छा माजरा आहे ऐं अमड़ खे संभालण वारो केरु न आहे छा? त उन ॿुधायो त मुंहिंजी अमड़ ॾाढी बीमार आहे, उहा अकेली आहे घर में, छो त मुंहिंजी शादी नाहे थियल। अमड़ खे संभालण वारो केरु कोन हुयो, मां अक्सर अमड़ सां रहंदो हुयुसि, अमड़ खट तां उथी वेही नाहे सघंदी, त इन जे करे मूंखे ॾाढी परेशानी पई थिए। जॾहिं फ़ाक़ाकशी शुरू थी त मूं अमड़ खे चयो त अमड़ हाणे मां छा कयां? त मूंखे अमड़ चयो त बाबा तूं वञी रेड़ी लॻाए ऐं अलाह जे हवाले करे हलियो आहे ऐं तूं अची मूंसां वेही रह। मां अमड़ खे चयो त मां हीउ ॾाढो ख़बीस ऐं ज़लील दौर थो हले पियो, हिन दौर जा माण्हू ॾाढा ख़बीस आहिनि, को फ्रूट रेड़ीअ ते बचाईंदा ई न। त मूंखे अम्मा चयो त तुंहिंजो कमु आहे रखी अचणु ऐं मालिक जो कमु आहे उनखे खपाइणु, सो तूं वञु ऐं पंहिंजी रेड़ी लॻाए ऐं वापसि मोटी आ। सो बहरहाल मां अमड़ जे चवण ते जेको आहे त मोटी आयुसि ऐं रेड़ी हिते लॻायुसि। हाणे रोज़ानो जे बुनियाद ते मां हिते रेड़ी लॻाए वेंदो आहियां ऐं वापसि हलियो वेंदो आहियां। को माण्हू ईंदो आहे अम्मा जे लाइ, को तोहफ़ो छॾे वेंदो आहे, को डॉक्टर पंहिंजो कार्ड छॾे वेंदो आहे ऐं माण्हू जेके आहिनि जेतिरो फ्रूट वठंदा आहिनि या तोरींदा आहिनि उनखां वधीक रक़म जेका आहे उहा हिते रखी हलिया वेंदा आहिनि। हालांकि मां त उन्हनि खे लिखी छॾियो आहे त तव्हां जेकॾहिं का रक़म न ॾियणु चाहियो त मुंहिंजे तरफ़ां तोहफ़ो सम्झी खणी वञो, पर तोहफ़ा उबता मूंखे ॾियणु माण्हुनि शुरू करे छॾिया आहिनि। सो मुंहिंजी ज़िंदगी ॾाढी ख़ुशहाल गुज़रे थी पई ऐं मां अमड़ जी ख़िदमत में रोज़ु हूंदो आहियां। सुबुह जो उथी हिते रेड़ी लॻाए ऐं इहा तख़्ती रेड़ी ते लॻाए हलियो वेंदो आहियां। सो दोस्तो, माउ जी जेका दुआ आहे उहा हिन जहान में बि फ़ाइदो ॾींदड़ आहे ऐं आख़िरत में बि फ़ाइदो ॾींदड़ आहे। जेको माउ जो नाफ़रमान हूंदो उहो न हिन जहान में तगी थो सघे न आख़िरत में तगी थो सघे। तव्हां हज़रत करनी जो त ज़िक्र ज़रूरु ॿुधो हूंदो त हज़रत करनी जेको आहे उहो माउ जी ख़िदमत जे करे तमामु वॾे दर्जे ते फ़ाइज़ थियो। कंहिं अॻिली वीडियो में हज़रत करनी जो वाक़ियो जेको आहे उहो बि तव्हां सां ज़रूरु बयानु कंदासीं। उमेद आहे त अॼोकी वीडियो तव्हांखे पसंदि ज़रूरु आई हूंदी ऐं पसंदि आई हुजे त पंहिंजे दोस्तनि सां शेयर ज़रूरु करे छॾिजो, लाइक बि कजो ऐं असांजे पेज खे हर रंग खे फॉलो बि ज़रूरु कजो। ईंदड़ वीडियो ताईं अव्हांजो पंहिंजो मेज़बान कादिर बख़्श कल्होड़ो अव्हां खां मोकिलाए पियो। दुआउनि में यादि रखिजो। अल्लाह निगहबान।